الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، لا مماثل له، لا مثال له، لا مثل له، لا ند له. ونشهد أن سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم. فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد: إنما يريد الله ليذهب عنكم الرجس أهل البيت ويطهركم تطهيرا. صدق الله العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا وشفيعنا وسندنا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم. صلاة والسلام عليك يا رسول الله وعلى آلك وأصحابك يا سيدي يا حبيب الله صلى الله عليه وسلم. मुअज़्ज़ज़ उलमाए किराम, सामीन किराम, बिरादरान इस्लाम, अज़ीज़ बुज़ुर्गों, नौजवानों, हम साथियों, पर्दा नशीन ख़वातीन इस्लाम, इज़्ज़त मआब दीनी मजहबी माँ बहनों, अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। मुहर्रमुल हराम जी मुसलसल सातवीं मजलिस पाक में पामिनी की हाज़िरी है। अहले बैत अतहार में सैयदा कायनात, खातून जन्नत, सैयदा तय्यबा ताहिरा शाकिरा ज़ाकिरा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह तआला अन्हा जी सीरत पाक जा चंद अहवाल अने हज़रत हसनैन करीमैन रिदवानुल्लाह तआला अलैहि अजमईन जी सीरत पाक जा चंद ॻाल्हियूं अॼु मजलिस में पेश थींदियूं। आयत ततहीर, लफ़्ज़ जी माना थिए थी तैयब, ताहिर, पाक, मुबर्रा, पवित्र, जंहिंखे पाकीज़गी अने तहारत ख़ुदा जी तरफ़ से मिलेली हुई। माण्हू जो बदन पाणी से पाक थिए, पर जेको दिलि आहे ई अल्लाह जे फ़ज़ल से पाक थिए। वयुज़क्कीकुम वयुअल्लिमुकुमुल किताब वल हिकमा। हू नबी आहिनि जेको आंखे क़ुरान मजीद जो इल्मु ॾियनि था अने आंखे पाक करियनि था। એટલે તૈયબ અને તાહિર ई पाकी अने तहारत माटे लफ़्ज़ जो इस्तेमालु थिए थो, माना अल्लाह ताला जा फ़ैसिला आहिनि। इंसान जी बनावट यानी ख़ालिक़ ख़ुदा आहे अने हू जॾहिं पैदा फरमाए तॾहिं वटां उनजी तक़दीर पिणु फाइनल हुए थी, उनजा शबो रोज़ फाइनल हुए था। ई माण्हू दुनिया में केतिरो जींदो, कहिड़ो जींदो, केतिरा करींदो, गुनाह जा कम केतिरा करींदो, अल्लाह जे इल्म में। अल्लाह जे इल्म में। सैयदा कायनात फ़ातिमा ज़हरा रज़ी अल्लाह तआला अन्हा, बाज़ रिवायत में आप जी कुल उम्र 26 वरे है वफ़ात जे वक़्त में, अने बाज़ किताब में वधि 28 वरे। सने हिजरी 2 में सैयदा कायनात फ़ातिमा ज़हरा अने मौला अली मुश्किल कुशा जे दरमियान निकाह थी है सने हिजरी 2 में। ऐं अंदाज़ो करी जा, अने सने हिजरी 11 जे एंड में सैयदा कायनात दुनिया थी पर्दो फरमाए विया। अले तक़रीबन 9 वरे थी 8.75 वरे शादी पुठियां आप दुनिया में रहिया। जंहिं ज़ात खे अल्लाह ने इन जे रसूल कायनात जी औरतें जी सरदार बनायो, जेको जन्नत जी औरतें जा सरदार आहिनि, इन्ही जी कुल उमिरि 15 वरे अने 6 महीने जी उमिरि में आपजी निकाह थई, अने 9 वरे निकाह अज़वाजी ज़िंदगी 9 वरे जी रही। એટલે ई जेकॾहिं पाण हिसाब करियूं था त 5 वरे जहिड़ो मुश्किल से वक़्तु थिए थो। એટલે 25 थी 26 वरे जी उमिरि में आप दुनिया थी पर्दो फरमाए विया, अने अल्लाह मक़ाम अने अज़मत केतिरी ॾिने। घणे ऊंचे माण्हू खे ख़बर आहे तारीख़ जो। इहे अल्लाह ताला जा फ़ैसिला आहिनि। सरकार जूं ॿियूं पिणु नियाणियूं हुयूं, हज़रत ज़ैनब, हज़रत उम्मे कुलसुम, हज़रत रुक़या रिदवान अल्लाह ताला अलैहि अजमईन। इहे सरकार जूं धीऊं हुयूं, छोकिरियूं हुयूं। उन्ही जी उमिरि वॾी आहे, त ही मर्तबो फ़क़ति अने फ़क़ति सैयदाए कायनात खे मिलियो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली खे हुकुम फरमायो हो कि ज्यां सुधी फ़ातिमा हयात है त्यां सुधी ॿई निकाह न करी जा। हर मोमिन मर्द खे अगर हक़ अदा करे सघे त शरीयत मोहम्मदी में 4 निकाह करे जी इजाज़त आहे, पर सैयदाए कायनात जी हाज़िरी में मौला अली खे ॿई निकाह करणी जायज़ न हुई। सरकार जो हुक्म हो। अल्लाह जा नबी फरमायो, फ़ातिमा जंहिंजो नालो आहे ई मोहम्मद जे दिलि जो टुकड़ो आहे। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सही अहादीस करीमा से साबित है कि हुज़ूर जे घरे जॾहिं सैयदाए कायनात अचींदा हुआ, मुस्तफ़ा उभा थी वेंदा हुआ। जंहिं नबीला करे फर्श वटा करे ने अर्श सुधी फरिश्ता अदब से उभी रहे, जिब्राइल, मीकाइल ने अज़राइल ने इसराफील पर खड़े पग उभा वियो। हिकिड़ो फरिश्तो आहे, इनखे उभो थिए में थोरी वार लॻी वई। क़यामत जी सुबह सूदी इन फरिश्ते खे हाणे उभे रहे जो हुकुम आहे। शाह साहब रहमतुल्लाह अलैह उनखे गवाही ॾिनो आहे, उन जोगीअ खे जुग थिया मथे से मेरे, ककावार कुलनि ते ॿई बूं न बेरे। बूं એટલે अखी, अखी ईंदियूं जेको फाटियलूं आहिनि, खुलियूं अखी आहिनि, इहे बंदि करे थी क़यामत जी इजाज़त न आहे। नबी जे अदब में अगर थोरी ग़लती थी वई आहे त सज़ा क़यामत सुधी मिली वञे। उन जोगी खे जुग थिया, जुग कंहिंखे चवंदा? सदियुनि जूं सदियूं गुज़री वियूं, हाणे क़यामत सुधी उभीणो आहे। मथे से मेरे ककावार कुलनि ते ॿिया ॿई बून बेरे, नींहं निबेरे जी सूर चरे थी सन। એટલે ई इंतज़ार में जे कि कॾहिं क़यामत अचे। त ख़ुदा जे नबी खे ॾिसंदोसीं, हाणे अदब सां जो उभो हूंदोसीं अने रहमतुल आलमीन जी निगाह जॾहिं मूं मथे पवंदी, तॾहिं अलाह मूंखे माफ़ करे ॾींदो। नबी जो ही मक़ाम आहे, जंहिं नबी खे अलाह तमामु नबियनि जो इमाम अने ख़ातमुन नबीयीन बनाए। मेराज जी राति आदम अलैहिस्सलाम वटां करे अने ईसा रुल्लाह सुधी बैतुल मुक़द्दस में अलाह उन्हीं खे पहले उतारे छॾे, हुज़ूर खे पोइ सफ़र मेराज कराए अलाह। ई प्रोग्राम मक्के में पण थी सघियो थे, अलाह मक्के में न कराए, बैतुल मुक़द्दस कुरे लाइ करे कि मुंहिंजा हबीब ही आदम अलैहिस्सलाम वटां करे जलील क़दर पैगंबर जेको हाजी रसले पाक में अचे था, ई मणे अगरि मक्के अची वञे त आंखे इन जी महिमान नवाज़ी कई खपे, आंखे इन जो इस्तक़बाल कयो खपे, जेको मूंखे मंज़ूर न आहे। अलाह चए हिते प्रोग्राम जे लाइ, हिते प्रोग्राम कैंसल आहे मक्के में, बैतुल मुक़द्दस में एतिरे रखायो आहे कि ई मणे नबी आंजे इंतज़ार में रहे अने आई तशरीफ़ गिरी वञो अने आई इमामुल अंबिया बणो। आदम अलैहिस्सलाम में उभा आई है जंहिं नबी लाइ करे, इब्राहिम ख़लीलुल्लाह पण उभा आई है, इस्माइल ज़बीउल्लाह पण उभा आई है, हज़रत नूह, हज़रत दाऊद, हज़रत सुलेमान, हज़रत याकूब व यूसुफ, हज़रत याह्या, ई मणे नबी अने रसूल 360 रसूल, 1,24,000 पैगंबर ई मणे हुज़ूर जे इंतज़ार में उभा हुए अने पोइ हुज़ूर तशरीफ़ ॾिनी वञे, तेसीं मणे उभा हुए। ई अलाह प्रोग्राम बनायो। अने हदीस पाक में अचे थो, जॾहिं सैयदा काइनात हुज़ूर जे घर अचे, हुज़ूर पंहिंजे बिस्तर मथे वेठा वे, तशरीफ़ फरमावे त उभा थी वञे। सही अहदीस करीमा में आयो आहे कि अलाह जा नबी सैयदा काइनात जी पेशानी चुमे अने पोइ सैयदा काइनात जो हथ पण चुमे अने पोइ हुज़ूर पंहिंजे बिस्तर मथे सैयदा काइनात खे विहारीए। अहिड़ियूं ग़लति रिवायतूं शिया हज़रात जूं जेको किताबूं आहिनि, अफ़सोस सद अफ़सोस इन ॻाल्हि जो आहे कि सैकड़े वरे थी इन जहालत के दौर में अॼु पण सुन्नत वल जमात के अंदर सच्ची बीबी की कहानियूं मन गढ़त जेको किताब आहे, ई सुन्नत वल जमात में अॼु पढ़े में अचे थी। अने मुहर्रमुल हराम में ख़ासि करे हिन भाई प्रोग्राम बनाई अने चवंदो अचो पाण सैयदा काइनात जी सच्ची बीबी जी कहानी, नालो ख़ासि हो पर लिखियल हिकिड़ो आहे, उहो काठियारे जो ज़िक्र आहे कि पहले ॾींहुं फातिमा ज़हरा वञे जॾहिं उन जे घर, त हू चवंदा कि मुंहिंजे घर वारे वटां रजा न ईंदी। शरीयत मुताहिरा में हिकिड़ी औरत बि न, इन वटि को औरत अचे त मर्द जी रजा कंहिंजी ज़रूरत न आहे, शरई हुकुम आहे। औरत अचे त हा, मर्द कंहिं औरत जो नालो गिनी ने मना करे कि ही औरत ठीकु न आहे पंहिंजे घर, अने हिन औरत खे पंहिंजे घर न अचे लाॻी जो अहिड़ो हुकुम करे त न अचे लाॻे। न का औरत वटि औरत अचे न, इन में की वांदो न आहे, वांदो माण्हू जो आहे। तंहिंखे चवंदा हलिया भाउ वियो, आंजा ॿाहिरि ई अची वञा। इहो हराम अने नाजाइज़ आहे। शरई हुकुम जेको आहे सही आहे, अहिड़ो आहे पाण वटि आम आहे, इला माशा अलाह ख़ासा ख़ासा शरई हुकुम भी है। तो उनमें अहिड़ी मन गढ़त कहानी लिखियलु आहे अने सुन्नतुल जमात जी औरत में पण ई प्रचलित आहे। हाणे कदाचि ओछो थी वियो हूंदो, पर अञा पण आहे घणे ठिकाणे। पहले ॾींहुं वञे चवंदा रजा न आहे गिरी, उहो औरत चए थी। वरी ॿिए ॾींहुं अचनि था त इमाम हसन बि कोठे न अचनि, त चवंदा आंजी रजा कहिड़ी आहे? इमाम हसन जी न आहे गिरी, उहो ॾींदा जवाबु। वरी पाछा वञनि था, वरी टे ॾींहुं इमाम हुसैन खे भेरो कोठे न वञनि था, तॾहिं वरी उहो औरत चए थी। कि हाँ जी ने इमाम हसन जी दरजा कहिड़ी आहे, इमाम हुसैन जी न कहिड़ी। जंहिंजे घर, जंहिं मुसलमान जे घर सैयदा काइनात तशरीफ ॾिनी अचे अने ही घर वारे वटि पुछे, अगरि कामिल मोमिन आहिनि त सैयदा काइनात लाइ करे घर वारे जी तलाक जी पण फ़िक्र न रखे। घरे केरु आया आहे? जन्नत जी औरतें जा सरदार आया आहे अने पिया धक्का विझे, माज़ अल्लाह, अस्तगफिरुल्लाह। अने काठियारो हेतिरी तारीख़ जी किताबूं पढ़ाणियूं, कंहिं सुन्नत वल जमात जे आलिम खे अॼु ॾींहुं सुधी ई काठियारी जो ज़िक्र किथे किताब में नज़र न आयो। अहिड़ियूं मन घड़त कहानियूं सैयदा काइनात जी तोहीन आहे। अने सैयदा काइनात जंहिंजो अचे जो इंतज़ार ख़ुदि मुस्तफ़ा करींदा आहिनि, ई काठियारे जे घरे पिया धक्का कर जली रोज़ से हिकिड़ो ॾींहुं ॿोॾी में टे टे ॾींहं सुधी। अने एतिरो फुर्सत में सैयदा काइनात क्या है? सैयदा काइनात फातिमा ज़हरा त सियारे जी राते में अल्लाह वटि दुआ करिए, उन्हारे जी राते में न, जेको लंबियूं रातूं थी वेंदियूं तंहिंमें, ए अल्लाह, मूंखे तो वटि कोई शिकायत न आहे, सिर्फ़ हिकिड़ी शिकायत आहे कि तो रातूं निंडियूं बनाए, फातिमा जी भरे अने तुंहिंजो ज़िक्र नथी करे सघे। घर जो कमु फातिमा ज़हरा करिए, घर जूं तमामु ज़िम्मेदारियूं आप निभाइए। वधारे में चक्की आप हलाईंदा हुआ, रसोई आप ख़ुदि करींदा हुआ, इन तरह जा तमामु कम काज जेकी ई मणे सैयदा काइनात करिए। अने जेको वक़्तु मिली वञे तालीम अने तरबियत कहिड़ी कयूं बच्चे जी? हिकिड़े जो नालो हसन अने ॿिए जो नालो हुसैन। क़यामत जी सुबुह सुधी हसन अने हुसैन जे नाम मथे ही उम्मत जेको आहे ई नाज़ करींदी रहे। तरबियत अहिड़ी, अख़लाक अहिड़ा ॾिनो, जज़्बाए इश्क, जज़्बाए मोहब्बत रसूल, ही तालीम अने तरबियत ॾिनो। अने हिन रीते इस्लाम जे अज़ीम सबूते जी तरबियत और तालीम ॾिनो। ई सैयदा काइनात सरवर अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा चहीती बेटी, अल्लाह इन खे अहिड़ा मक़ाम अता फरमाए कि आदम अलैहिस्सलाम जी नस्ल में काइनात में कोई पण औरत खे अल्लाह ई शान अने इज़त न ॾिनी। मिणी थी ऊंचो मक़ाम तैयबा अने ताहिरा भला चवाजे। थोड़ी बार ला करे त कोई पण मर्द की औरत पाक थी सघे थी, त अल्लाह जन्म वटा करे ने वफ़ात सुधी जंहिंखे पाकीज़ा अने तहारत नसीब फरमाए, उन ज़ात जो नालो सैयदा काइनात फातिमा ज़हरा आहे। हिकिड़ो अजीब ॻाल्हि आहे, हर महीने में औरत जेको बच्चा पैदा करे वारी औरत आहे, इहो अल्लाह ताला जो हिकिड़ो निज़ाम अने ख़ुदा जी कुदरत आहे कि महीने में हिकिड़े मर्तबा उहो औरत नापाक थी अने बच्चो पैदा थिए तंहिं पुठियां वधि में वधि 40 ॾींहुं, ओछे में ओछो 20 ॾींहुं, 25 ॾींहुं, 30 ॾींहुं, अलॻि आदतूं औरतें जूं आहिनि थियूं, पर 40 ॾींहं सुधी औरत बच्चो पैदा थी वञे तंहिं पुठियां नापाक रहे थी। ई ख़ुदा जो दस्तूर आहे, अल्लाह जी हिकमत आहे। हर औरत खे इन कुझु चीज़ूं हर महीने नापाकी जो सामनो करणो खपे। इन नापाकी जा कम से कम ॾींहुं 3 आहिनि, वधि में वधि ॾींहुं 2। हर महीने जी जेको नापाकी आहे, इहो अल्लाह जो हिकिड़ो निज़ाम आहे। हर औरत खे इन ॻाल्हि जो सामनो करणो आहे। जंहिं सुधी औरत उस्ताली 50 वरनि जी न थिए, तंहिं सुधी हिनखे नापाकी जो सामनो करणो आहे। काइनात में औलाद आदम में फ़क़ति अने फ़क़ति हिकिड़ा सैयदाए काइनात आहिनि जंहिंखे अल्लाह ई पोइ नापाकीअ थी दूर रखे। साइंसदान हकीम अने तबीबे जो चवणु आहे कि जंहिं औरत खे हैज़ न अचे, उहो औरत खे बच्चो पैदा न थिए। ई काइनात में हिकिड़ी ज़ात अहिड़ी आहे, अल्लाह जंहिंखे नापाकी थी हमेशा मुबर्रा अने मुतहिरा यानी पाक रखे, नापाकी इन्हीं थी दूर रखे, अने छता अल्लाह तबारक व तआला इन्हीं खे औलाद अता। सैयदा कायनात थी बेशान ई है कि जिन ॾींहुं वटां करे इस्लाम में नमाज़ फ़र्ज़ थई, आप होश संभालियो, उन ॾींहुं वटां करे वफ़ात जे ॾींहुं सुधी हमेशा पाक रहंदा हुआ। बच्चा पैदा थिए तोए पाक में, हर महीने हमेशा पाक। एतिरे लाइ करे सैयदा कायनात जी ज़िंदगी में हिकिड़ी नमाज़ क़ज़ा न थी, हिकिड़ी नमाज़ न वई। ही मर्तबो अल्लाह सैयदा तैयबा ताहिरा खे अता फरमाए। काइनात में कंहिं औरत खे न। हसन अने हुसैन जी मां जी ही शान है। अल्लाह केतिरो अज़ीम मर्तबो अता फरमाए। पोइ घणे ख़ुसूसियात आहिनि। मैदान मैशर में जॾहिं सैयदा काइनात तशरीफ़ गिनी अचींदा, तिन ताणे तमाम तर औलाद आदम खे हुकुम थींदो कि आंजूं नज़रूं झुकाए गिनो, आंजा सर नीचे करियो, सैयदा काइनात जी तशरीफ़ आवरी थी वई। ये अल्लाह तबारक व तआला हेतिरो अज़ीम मर्तबो सैयदा काइनात खे ॾिने। शर्म अचीनी खपे उन्ही मुसलमान मर्दे खे, अने अहिड़ी उन्ही जे घरे जाहिल औरतूं आहिनि जेको अॼु पण सैयदा काइनात जी तोहीन थियूं, कहानियूं, मन गलत कहानियूं जेको रहियूं, ई पंहिंजे घर में इन्ही जो आयोजन करियूं। हा, माए भेण वटि ई गुज़ारिश है कि अगर आके सैयदा काइनात से मोहब्बत है त अहले सुन्नत वल जमात जूं जेकी किताबूं हुई आहिनि, सैयदा काइनात जी शान में, अज़मत में आई ज़रूर आंजूं मजलिसूं करियो, अने आई तमाम औरतूं माऊं भेणूं जमा थी करे अने इन जात जी जेको अहले सुन्नत वल जमात जे अक़ीदे जे मुताबिक़ जूं किताबूं हुई आहिनि, या इन जात जूं जेको पंहिंजी इस्लामी तालीम जी माहिर जेको इन रीते आलिमा जेको माऊं भेणूं हुए पंहिंजूं, उन्ही जा प्रोग्राम रखो, उन्ही जूं तकरीरूं रखो, उन्ही जा ख़िताब रखो। ऐं आंजी रीते पण मजलिस मुस्तफ़ा, मजलिस हुसैन, मजलिस सैयदा काइनात जा एहतमाम करियो। ई आला करे मुबारक है, ई आला करे ख़ासो कम है। रखणो जे प्रोग्राम त रीते रखी सघां थी त सैयदा काइनात रदी अल्लाह ताला अन्हा जी शान व अज़मत घणे बुलंद है। कई वाक़यात आप जी शान व अज़मत मथे आहिनि। रहमत आलम नूर मुजस्सम सरकार दुजा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपके ॾेज जे अंदरि जॾहिं निकाह फरमायो हज़रत अली जे साथे, त मुख़्तसर चीज़ूं ॾिनो आहिनि। बाज़ किताबे में उलमाए अहले सुन्नत ई बि लिखियो हुयो कि ॾेज न ॾिनो। असल में हज़रत अली बचपन वटां करे अने जॾहिं निकाह थी है सैयदा काइनात से, तॾहिं हुज़ूर जी परवरिश में अने हुज़ूर जी छत्र छाया नीचे ज रहिया आहिनि। इन्ही जे वालिद मोहतरम जो इंतकाल थी वियो, पोइ हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पिंड वटे हज़रत अली खे रखियो त ई जेको ॾेज जो नालो गिना थिए थो, इन में पण इख़्तिलाफ़ है कि ई एतिरी घर जी घर वसाए जी जेको ज़रूरियात रही, ई अल्लाह जा रसूल हिकिड़ो लिस्ट बनाए अने हज़रत अली खे निकाह करे ने अलॻि कयूं त अमुक जेको ज़रूरी सामान हो उन ज़माने में, रसोड़े जो सामान जंहिंखे पाण चऊं, घर जो सामान चऊं, ॿ चारि रजाइयूं हुई, हिकिड़ो मतिलबु ख़त पाण चऊं कि अॼु जे दौर में पलंग चऊं, इन जात जी हिकिड़ी चीज़ अता कयूं। चकी उन ज़माने में ज़रूरियात ज़िंदगी जो हिकिड़ो हिसो हो, अटो पीसे जी चकी जंहिंखे पंहिंजी ज़बान में जंदर चवाजे, ई ॾिनो, चंद ठामड़ा ॾिनो, ॿ चारि पंज चादरूं ॾिनो, अने हज़रत अली खे थोरा हथियार पण ॾिनो, तलवार है, इन जात जा जेकी पण ज़रूरियात ते ज़िंदगी जूं चीज़ूं हुयूं से हज़रत अली खे ॾिनो हुयो, ॾेज जी रीति न ॾिनो। हिकिड़ी रिवायत में ई पण ॻाल्हि आहे। मुख़्तसर चीज़ूं ॾिनो। क़ुर्बान वञो सैयदा काइनात जी शान मथां। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निकाह जे ॿिए ॾींहुं सैयदा काइनात जे घर तशरीफ़ ॾिनी वञे था अने हुज़ूर पुछे था कि बेटा फातिमा, आउं अली अने तुंहिंजी ज़रूरियात जेको हुई, तंहिं प्रमाणे जेको ज़ाहिरी असबाब से आउं ॾेई सघियोसीं, ते ॾिनो आहे। पुरो तूं इन ॻाल्हि मथे राज़ी आहीं? थोरो अञा विच में जॻह पई आहे, जरा ॿाहिरि माण्हू वेठा आहिनि, तो अंदरि अची वञे, काफ़ी जॻह आहे। जज़ाकल्लाह अहसन जज़ा। हज़रत सैयदा काइनात चए था, या रसूल अल्लाह, अगरि आउं की आउं वटि मङा त आई ॾींदा या इन जो वाइदो करींदा? सरकार ता ॿिन्ही जहाने जा मालिक अल्लाह बनाए। आप जो लक़ब है कासिम, जंहिंजी माना थिए थी तक़सीम करे। हुज़ूर ख़ुदा जी तमाम नेमतें जा मालिक। आला हज़रत चयो, मैं तो मालिक ही कहूँगा कि हो मालिक के हबीब, यानी महबूब व मुहिब में नहीं है मेरा तेरा, ही मुंहिंजो न ही तुंहिंजो, ई महबूब अने मुहिब में ई लेखा न में। अल्लाह पूरी कायनात बनाए ने इन जो मालिक अल्लाह मुस्तफ़ा के बनाए। हदीस पाक में आयो है, अल्लाह जा रसूल हिकिड़ो ॾींहुं चओ कि अगरि आउं हिन पहाड़ खे चाहां कि सोने जो थी वञे, त ही सोने जो थी वञे। 2004 में सऊदी गवर्नमेंट तलाश कए त हुज़ूर रुगो मिसाल ॾिनो हो कि आउं चाह हिन पहाड़ जे साम्हूं कि पहाड़ तूं थी वञ सोने जो, त सोने जो थी वञे। उन पहाड़ में रुगो सोनो ई निकिरी वियो। हुज़ूर त रुगो मिसाल ॾिनो। जंहिंखे अल्लाह हेतिरी शान ॾिने में सैयदा काइनात खे कुरो नथे ॾेई सघो। सैयदा काइनात खे पुछो कि बेटा, तूं ख़ुशि त आहीं? चए, अब्बा जान, ख़ुशि आहियां, अल्हम्दुलिल्लाह। पढ़ाई मूंखे पुछो था त आउं हिकिड़ी मांगणी करियां। सरकार फरमायो, ज़रूर फातिमा, चओ, कुरो खपे? चया कि लिखी ने मूंखे ॾियणो पवंदो। त बिल्कुलु, आउं हज़रत अली खे चवां थो कि लिखे ने हिन मथे दस्तख़त करे ॾियां, मुंहिंजी मोहर लॻाए ॾियां। जे बसि हिकिड़ी तमन्ना आहे कि मूंखे ॾेज में दुनिया जी दौलत नथी खपे, या रसूल अल्लाह, अब्बा जान, आंजी उम्मत जी बख़्शिश जो परवानो खपे। कुरो के क़यामत जो ॾींहुं आं वटि अॼु सो आहे कि आई उम्मत खे दोज़ख में वेंदे ॾिसी नहीं सघो, सजदे में वेंदा। आला हज़रत चयो, खुद वो गिर कर सजदे में हमको उठाते जाएंगे, आप रोते जाएंगे, हमको हंसाते जाएंगे। तो उन ॾींहुं ई परवानो मूं वटि वे त आउं ख़ुदा खे वतारे सघां कि रब्बे कदीर, मुस्तफ़ा मूंखे दुनिया जी दौलत न आहे ॾिनो, मुस्तफ़ा मूंखे ॾेज में पंहिंजी उम्मत जी बख़्शिश जो परवानो ॾिनो आहियां। आउं ऐलान करियां थी कि ई परवाने मथे अमल थिए अने मुंहिंजे वालिद मोहतरम मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत खे रब तूं बख़्शे। अॼु काइनात जे अने मुस्तफ़ा जे उम्मतीअ जे दिलि में सैयदा काइनात जो एहतराम, हसन अने हुसैन जी मोहबत है, इन जो ही कारण आहे कि हू पूरी ज़िंदगी हिन उम्मत लाइ करे ज़िंदा रहिया, हिन उम्मत लाइ करे जेको आहे हमेशा अल्लाह वटि दुआऊं करींदा। अल्लाह ताला जा असबाब कहिड़ा आहिनि? हसनैन करीमैन, तारीख़ में लिखियलु आहे, मशहूर ॻाल्हि आहे कि हिकिड़े वक़्तु कॾहिं कॾहिं अहिड़ी सियारे जी मौसम अची वेंदी हुई, सर्दी लॻी वेंदी हुई, बुखार अची वेंदो हुयो। हज़रत मौला अली मुश्किल कुशा हसनैन करीमैन खे बीमार ॾिसी ने अल्लाह जी बारगाह में मिन्नत वञो, जंहिंखे पाण कच्छी में सुखा चऊं था। ई शरई तौर पर जायज़ है, पर सुखा जा के मिन्नत वञे जा की नियम आहिनि। हाणे घणे माण्हू चए था कि खीर वारी चांहि नहीं पीअनि। अहिड़ी बेसुधियूं सुखाऊं के केॾा मंगज में न उतरे न केॾा कंहिं किताब में न मिले। हाणे खीर अलाह जी हिकिड़ी नियामत आहे भई, न हाणे त न कयो। पर हाणे इन जो जेको आहे से अहिड़ी बाधा आहे, चवंदा आहियूं। बाधा लफ़्ज़ मुसलमाननि जो न आहे, हीअ ॿई क़ौमनि जो। माफ़ करिजा, औलिया अलाह खे मञणो इहो अहले सुन्नत वल जमात जो अक़ीदो आहे। त अॼुकल्ह अमुक माण्हू सुखाऊं अने बायूं वधारे सुखाऊं करिए, चवंदी हाजी पीर पॻे वञिजो, એટલે हेतां थी करे ने हाजी पीर सूधी मणे छूट ते वञे। पोइ वॾा वॾा कैंप लॻा पिया आहिनि, तंहिंमें जेको आहे से खाधा पीता ने आम अने इन रीते। पहिली चीज़ त शरई तौर मथे ई आहे कि औरत खे कंहिं क़ब्रिस्तान अने मज़ार जी हाज़िरी मनाई आहे। जेको कैंप लॻे था ने, मां हर साल ॾिसूं था। 1987 वटां करे अने 2013 सुधी हज़रत हाजी पीर रहमतुल्लाह अलैह जे उर्स जे मौक़े मथे आउं तकरीर कई आहे। એટલે हालात पिछे में अचे पाऊं, એટલે सुखाऊं जी ॻाल्हि करियां। शरई तौर मथे बाई माण्हू सुखाऊं गच करी, नंढे नंढे बच्चे जूं सुखाऊं करे छॾी, चवंदा आहिनि इहा झंडा हुते उतारे छॾियूं। हाणे घर वारो मजबूर, जे चए कि झंडा बंडा न खपे, तॾहिं चवंदा फिरी वियो ईअं। हाणे वञे केॾा वीचारो ग़रीब? हिकिड़ी त हुई हलंदी न वे घर में, अहिड़ियूं औखियूं सुखाऊं करे छॾी कि मजबूर थिए। अने उहे छोकिरा, नंढा छोकिरा में इन्ही जो वार आहिनि, वार बच्चो जन्मे तंहिं पुठिया जा वार ॾियनि। इन्ही वारे खे ई नापाक वार वेंदा, इन्ही खे तात्कालिक जेको आहे ई वार जेको आहे उतारे जो हुकुम आहे शरई तौर ते। हाणे ॿ ॿ टे टे वरे सुधी हुन वटि मेड़ न थिए बुरो कि झंडा ईंज न उतरे। चवंदा लग्ज़री खपे ने जेको आहे वॾियूं गाॾियूं खपे। हाणे झंडा उतारे हलो, એટલે बुरो पाण एकला जले हलंदासीं। એટલે એલા કરે કુટુંબ વારે કે કબીલે વારે કે એટલે બાई बाई थी तैयार। ॾिसां नाटक की न ॾिसां, मूंखे अहिड़ो लॻे थो आउं ॻाल्हि करियां थो त अहिड़ो लॻे थो कि आई त ॿई कंहिं दुनिया में जा उतरी पिया। तव्हांखे बराबरि ख़बर आहे, ऐं आम जा कई जेको रहियासीं पिंड जा झंडा उते उतारे आया। पण हिन अहिड़ा ऐं लॻो तव्हांजे चेहरे मथां कि जई तव्हांखे त ख़बर आहे न, अहिड़ी को नवी ॻाल्हि आहे जेको कॾहिं ज़िंदगी में न आहे। सो ऐं ही चीज़ूं आई नेहरू था करा सुनो तो जमात बाई सुखाऊं करिए। पोइ अहिड़ी रीते हाणे त ओछो थी वियो हूंदो, मूंखे ख़बर न आहे 5-7 वरे ते न का घोड़े अने ताजीअ मथे बि बाईअ जो सुखाऊं, ही वण चीज़ूं आम आहिनि। इमाम हुसैन खे मोहबत जेको आहे इन में कोई शक न आहे, पर जेको चीज़ शरीयत के दायरे में हो ई मोहबत रखाजे। इमाम हुसैन जो आख़िरी पैगाम करो कि नमाज़ जी अहमियत केतिरी आहे इमाम हुसैन वटि कि सर जॾहिं शहीद थिए जी तयारी थई, तॾहिं उभा हुआ ने शहीद न थिया, घोड़े मथे हुआ ने शहीद न थिया, वेही करे ने शहीद न थिया। जॾहिं शहीद थीणो हो, तॾहिं उन ज़ालिम खे शिमर जिल जोशन हिरमिला बिन काहिल ने जेकी आपके शहीद करे वारा हुआ, इन जो तफ़सीली बयान इंशाअल्लाह आख़िरी रात में थींदो। पर ई ॻाल्हि आई करे ॾियां, इमाम हुसैन ते मोहबत रखे वारे खे इमाम हुसैन ख़ुदि पैगाम ॾिनो हुयो करबला जे मैदान में, ऐ नाना जान जी उम्मत सुनो, मुंहिंजी ज़िंदगी जो आख़िरी जेको सांस आहे न, ई आख़िरी सांस आउं सजदे में वञी करे ने खणणु मङां थो, ताकि उम्मत खे ख़बर मिले, उम्मत खे सबक मिले कि हुसैन के नज़दीक नमाज़ की कीमत कितनी। नमाज़ पढ़े न, रमज़ान जा रोज़ा रखे न। घणे माण्हू बीमार पई वञे रमज़ान में, चवंदा डायबिटीज़ है, डॉक्टर ना चए, नमाज़ जीअं ना चए डॉक्टर। ख़ैर, એટલે ग़लति रिस्मो रिवाज, अहिड़ा कई रिवाज आहिनि अॼु जी तारीख़ में पंहिंजे समाज में चालू आहिनि। अने जेको माण्हू इन जो विरोध करे, चवंदा हीउ फिरेलो लॻे थो। ख़ैर, सैयदा कायनात फातिमा ज़हरा खे मौला अली मुश्किल कुशा चयो की आउं मिन्नत अल्लाह जी बारगाह में मिन्नत मञी। अले मिन्नत जूं शर्तूं इहे कि मिन्नत सिर्फ़ अल्लाह जी ख़ातिर मङे में अचे अने अहिड़ी जायज़ चीज़ हुए कि जेको माण्हू करे सघे। अने घणे माण्हुनि खे पाण ॾिठो आहे कि हज़रत हाजी पीर रहमतुल्लाह अलैह जे सुखा करी ने पोइ मसइला पिया पुछे कि हाणे जेकॾहिं नीरोणे सुधी पुॻासीं न, थकी रहियासीं, ऐं मसइला पुछे। ऐं मसइला अहिड़ा जेको किताब में मिलणु मुश्किल आहे। भई, तोखे पलो कंहिं विधो? ईअं थिए थो, अधु विच में थकी रहे, अहिड़ो पिणु थिए। पोइ घणे माण्हू पोइ चवंदा, बाबा, हाणे हीअं करियो, हाणे गाॾी में चढ़ी वञो, जेतिरो हलणो ओतिरो हलियासीं। पोइ गाॾी में चढ़ी वञे। हीअ चीज़ ख़ैर मर्द जेको आहे अने मोहबत आहे त ठीकु आहे, पर आउं खे चाहियां अहिड़ो आसान मसइलो आहे सम्झाइयां कि इंशाअल्लाह तव्हांजे दिमाग़ में वेही रहंदो। हज जेको आहे न, हज अल्लाह जे घर काबे जो अने मदीने ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बारगाह जी हाज़िरी, इन थी वॾो को सफ़र आहे? शरई हुकुम है कि आई आसानी से सवारी जे साथे हज में उमरो करे सघो था त करियो, न का आम ते हज में उमरो पर फ़र्ज़ न आहे। एतिरी शक्ति न आहे आम, यानी पैसा नहीं है जेको फ्लाइट से वञो कि स्टीमर से वञो। हाणे ऐं पॻे वञो त वञी सघो था। शरई तौर मथे आके कोई गुनाह नहीं थिए, पॻे वञणु ज़रूरी न आहे। अॻे माण्हू पॻे पिणु वेंदा हुआ, पॻे वेंदा हुआ। उहो माण्हू अहिड़ा आशिक हुआ। पंहिंजे हिते कच्छ में भिटारो करे गांव में बन्नी में आउं मुंहिंजी नज़र से उनखे ॾिठो, मुंहिंजी मुलाक़ात थी। मौलाना वेठा आहिनि, हिन खे मुलाक़ात आहे मौलाना अब्दुल्ला जी। हाजी वली मोहम्मद जत 1932 में कच्छ में जा पॻे हज ते विया हुआ। 6 महीना वञे में लॻा, 4 महीना उते रोकणा आहिनि, वरी 6 महीना पाछा वरे में लॻा। हिकिड़ो वरे में 14, 4 महीना इन्ही खे लॻा। ई पाछो हज करे ने वरी आया। 1932 में जवानी में विया हुआ। 1992 में इन्ही जो इंतकाल थियो आहे। ई 80 वरनि जी उमिरि सूधी हेॾी दुनिया फिरिया, कंहिंखे पीर न बनायऊं। अल्हम्दुलिल्लाह, असांजा पीर मुर्शिद हज़रत मोहम्मद उस्मान मियाँ साहब जॾहिं आया त पंजटड़ी जी आरे वारी मसीत में पहली निगाह से इन्ही खे ॾिसी करे ने चओ, अल्लाह अॼु मूंखे पीर अता करे ॾिनो। नारे तकबीर, नारे रिसालत। इन्ही खे पीर बनायो असांजे पीर मुर्शिद खे। पोइ पीर साहब जे साथ आउं भिटारे पिणु वियो, त ॿिया घटि माण्हू हूंदा महफ़िल में वेठे ला, उते विया हुआसीं। ई हाजी अली मोहम्मद पॻे हज करे आया अने वक़्त जा ज़बरदस्त आलिम हुआ, फ़ारसी अरबी जा बहु माहिर माण्हू हुआ। એટલે इश्क वारे जी ही दास्तान आहे। अॼु माण्हू तसवर नथो करे सघे। हज त घणे दूर ॻाल्हि आहे, जहिड़ा मस्जिद दूर आहे त घरे पिया नमाज़ पढ़ायासीं। हाणे ही पंहिंजी हालत आहे अने केॾी वॾी ॻाल्हि आहे। अल्लाह जा रसूल फरमायो कि जेको मक्के में जा मीना ने मीना थी अरफात अने अरफात थी पाछो मुज़दलिफा थी ने मीना थी ने मक्के में आयो ने पॻे ई सफ़र कंहिं सिर्फ़ एतिरो ई हज अरकान। ख़ुदा जा रसूल चओ कि 60 हज बेरिया कंहिं 60 हज, एतिरो अल्लाह हिन खे अजर ॾिए। त जेको कच्छ में जा पॻे वञी ने हज करे ने पाछो आयो हूंदो। ही मोहबत, अहले मोहबत जी दास्तान अहिड़ी हुई। ये हाजी वली मोहम्मद चवनि था, 70 ॼाणे जो काफ़िलो हो असांजो कच्छ में जा तेनी 1932 में। इन 70 ॼाणे में जा 7 ॼाणे जो त इंतकाल थी वियो सफ़र जे दौरान। अचे वञे में, पोइ वञे कान्हे, पोइ अचे कान्हे, पोइ मक्के में 7-8 माण्हुनि जो इंतकाल थी वियो। अर्ज़ ई करियां थो कि मोहबत जेको आहे त मर्द लाइ करे को गुनाह न आहे, त शरई तकाज़े खे माने पूरो कयो खपे। हाणे केतिरियूं ॻाल्हियूं करणियूं आहिनि कि जहालत थियूं। ऐं मुंहिंजी नज़रे से ॾिठो आहे, जेको बायूं पॻे वञे नी, पोइ थकी रहे नी, पग सुॼी पए, એટલે वरी मालिश वरी ॿिए वटां कराई। वीचार था करियो, अहिड़ो अहिड़ा कमु करे थी छॾो। मालिश आहे, उहो वरी ख़िदमत गुज़ार हुए, उन्ही खे सवाब अची ईंदो हुए, चवंदा सवाब जो कमु आहिनि। हाणे केरु बाई ग़ैर महरूम जंहिंजो आवाज़ सुणे थी, पण शरीयत रजा न ॾे। हाणे वीचार करियो, हीउ इस्लाम से मज़ाक आहे की न आहे? सैयदा काइनात फ़ातिमत ज़हरा मुस्तफ़ा जी उम्मतियाणीअ खे आ ज़िंदगी जो आख़िरी पैगाम ॾिनो कि मुंहिंजे नज़दीक ॿिन्ही कनानू इज़त वारी उहो औरत आहे कि जेको हमेशा पर्दे में रहे। पोइ आप चए था कि मुंहिंजे नज़दीक, मूं फ़ातिमा जे नज़दीक मिणी कनानू नेक औरत उहो आहे जेको पंहिंजे मर्द जो हक़ अदा करे। टेई फरमान जारी करिए था कि मुंहिंजे नज़दीक बेहतरीन अने कामिल मोमिना औरत मुसलमान उहो आहे कि जेको मर्द जी तमाम मिल्कतें जो अने पंहिंजी इज़त जी हिफाज़त करे। ही सैयदा काइनात जो पैगाम है। कयाम सूदी जी मुस्तफ़ा जी उम्मती जेको औरतूं आहीं, माऊं, भेणूं, धीऊं आहीं, इन खे सैयदा काइनात जो ही पैगाम अने फरमान। हाणे इन ते एतिरो अज़ीम कारनामो आहे सैयदा काइनात जो। हज़रत अली चए था कि आउं मिन्नत मनई आहे, अल्लाह जे फ़ज़ल से 3 ॾींहं जा रोज़ा सुखिया आहिनि, ई ठीकु थी रहंदा बच्चा, आउं रोज़ा रखंदुसि। ॻाल्हि कयूं अने बच्चा ठीकु थी रहिया अल्लाह जे फ़ज़ल से, हसनैन करीमैन, इमाम हसन मुज्तबा ने इमाम हुसैन। हाणे ई रोज़ो रखे जो चालू कयूं, उहो ज़मानो फाका कसी जो हो। मौला अली सैयदा काइनात जे घर में खाधे जी चीज़ न मिली। रोज़ो रखियो तॾहिं पाणी से रखी कयो, सहरी पाणी से कयो, चयो इंशाअल्लाह सांझी जो की कर्ज़ो वर्ज़ो खणी अने कंहिंखे एहतमाम कंदासीं। सांझी जो टाइम थियो, मग़रिब जो वक़्तु क़रीब हो, त आप पहले ॾींहुं उधार कंहिं वटां गिनी आया थोरो घणो फ्रूट वग़ैरह। हसनैन करीमैन जी हाज़िरी है, सैयदा काइनात जी हाज़िरी है। हाणे इफ़्तारी में अज़ान जो वक़्तु थिए, इफ़्तारी जो टाइम थिए, तंहिंजे इंतज़ार में हज़रत अली अने आप जो पूरो कुंबो सैयदा काइनात हसनैन करीमैन हाज़िर अने तयारी से वेठा आहियूं कि अज़ान इफ़्तारी जो टाइम थिए त पाण आउं जेको आहे रोज़ो इफ़्तार करियां। बराबरि ऐन रोज़े जो टाइम थिए वारो हो अने पहले पहले ॾींहुं हिकिड़ो मिसकीन आयो अने दरवाज़े ते आवाज़ ॾिनी कि आउं मिसकीन आहियां न 3 ॾींहं जो भुखियो आहियां। पहले ॾींहुं हज़रत अली हुकुम फरमायो कि आए फ़ातिमा, अॼु ही जिकी आहे तयारी मुंहिंजी, आउं पाणी से रोज़ो रख छोड़े कंदोसि, ई इन मिसकीन खे वञी आंजे हथ ऐं ॾेई अचो। ॿिए ॾींहुं रोज़ो रखियो, वरी रोज़े जी तयारी कयो, उन ॾींहुं की हदियो अची वियो, खजूर वग़ैरह, वरी एहतमाम कयो, पूरी तयारी करे कयो। हाणे ॿिए ॾींहुं जो रोज़ो सर है अने इफ़्तारी में पाणी है, खजूर जो एहतमाम है, को हदियो आयो है, पूरी तयारी कयो। ॿिए ॾींहुं हिकिड़ो नंढो बच्चो आयो, यतीम हो, उहो आवाज़ ॾिने कि मुंहिंजे पीउ जी शहादत थी वई आहे, मुंहिंजी माउ ॿई निकाह करे करे, आउं यतीम आहियां, पीउ जी तरफ़ से अने माउ जी तरफ़ से, अने अहले बैत जे घर जे साम्हूं आयो आहियां। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु इमाम हसन मुज्तबा खे हुकुम ॾिनो कि हसन, अॼु तुंहिंजे हथे तूं ॾेई अच। ॿिए ॾींहुं इमाम हसन वञी ॾेई आया। हाणे तबीयत मथे घणे बोझ है, थकान है, कमज़ोरी अची वई। 3 ॾींहुं पाछो सर रोज़ो रखियो पाणी से, 3 ॾींहुं पाछो थोरो कोई चीज़ विके करे अने इन रीते रोज़े जो एहतमाम कयो। त 3 ॾींहुं पण जॾहिं पूरी तयारी थी वई, ऐन रोज़े छोड़े जो टाइम आयो, इफ़्तारी जो वक़्तु आयो, तॾहिं दरवाज़े मथे आवाज़ आयो, अना असीर। अरबी में असीर चवंदा कैदी खे। मौला अली जो हुकुम थियो, हुसैन, अॼु तुंहिंजी वारी आहे। ही 3 ॾींहुं जॾहिं खाधो इमाम हसन मुज्तबा जे हथे ते उन असीर कैदी खे जिन ताणे पुॻो, ई इमाम हसन जे हथ में जा उन जे हथ में पुॻो अने मुस्तफ़ा मथे क़ुरान जी सूरह दहर जी आयत वयुतइमून तआम। तरतीब नेरो क़ुरान जी, पहले ॾींहुं मिसकीन हो, ॿिए ॾींहुं यतीम हो, टे ॾींहुं कैदी हो, इन तरतीब से अल्लाह कुरान में ही आयत उतारे। इन्नमा युतइमुकुम लिवजहिल्लाह वयुतइमून तआम अला हुब्बिही मिस्कीनौ व यतीमौ व असीरा। इन्नमा नुतइमुकुम लिवजहिल्लाह। ला नुरीदु मिनकुम जज़ाअन वला शुकूरा। ऐं मुंहिंजा नबी जेको ताम खाराइए था मिसकीने खे, यतीमे खे अने कैदीअ खे। दुनिया में सखी त घणे पाण ॾिठा, सखीअ जूं दास्तानूं कयूं। हातम ताई जेको आहे, अल्लाह जा रसूल तारीफ़ कयो हुयो की ई अहिड़ो सखी आहे की हिकिड़े घर पिंड जा 12 दरवाज़ा रखे वे, पर हातम ताई पिंड भुखियो रही ने कंहिंखे नाहे खाराए। ई अली जी औलाद है, ई मुस्तफ़ा जो गिरानू है। खुद भूखे रहते थे, औरों को खिला देते थे, ऐसे साबिर थे मोहम्मद के घराने वाले। अहिड़ी दास्तान था हातिम ताई पेश न करे सघे। हिकिड़े माण्हू लिखे कि हातिम ताई एॾा सखी हुआ कि घर हिकिड़े जा 12 दरवाज़ा रखियो। हाणे 12 दरवाज़े मां पहले दरवाज़े ते हिकिड़ो माण्हू गिने लाइ अचे, ईज माण्हू ॿिए दरवाज़े ते अचे त इन खे हितां ॾिए, ईज माण्हू टे दरवाज़े हितां ॾिए। अहिड़ो हिकिड़ो ज माण्हू मंगे वारो गिने वारो 12 दरवाज़े मथां अचे, तंहिंमें हातिम ताई ई न चए कि हितां गिनी गिड़े, पंहिंजो हाल पूरो थिए। हिकिड़ो जुमेरात जो अची वञे अने भुल में वरी ॿिए फेरा आवाज़ ॾे त धोखे में हथु विझो। हातिम ताई जी ई शान हुई। हिकिड़े माण्हू यहूदी सवाल कयो कि आंजे नबी जो हिकिड़ो दरवाज़ो हो, हातिम ताई 12 दरवाज़ा रखे वे, अने हिकिड़ो ज माण्हू 12 दरवाज़े मथां अचे त इन खे मिणी ठिकाणे ॾिए, त वधारे सखी केरु, हातिम ताई के आंजा नबी? यहूदी सवाल कयो। फ़खरुद्दीन राज़ी रहमतुल्लाह अलैह जवाब उनखे ॾिनो कि सुन, हातिम ताई जा 12 दरवाज़ा हुआ, हिकिड़े माण्हू खे हिकिड़े ठिकाणे ॾिए, ई ॿिए दरवाज़े मथां गिने लाइ कॾहिं अचे कि पहले फेरा ॾिनो तंहिंमें जा सव इन खे संतोष नाहे थियो। असांजे आका जी शान ई आहे, दरवाज़ो हिकिड़ो, पर हिकिड़े फेरा ॾियनि त ज़िंदगी भर हिन खे कंहिं दरवाज़े मथे वञे जी ज़रूरत न। ई मुस्तफ़ा जो आहे, ई हातिम ताई वारे जी ज़रा ज़रा न ॾिए, ई मुस्तफ़ा ईअं ऐं इतना दिया कि दामन में मेरे समाया नहीं। तो अर्ज ये है कि अल्लाह ताला कहिड़ी शान रखे अहले बैत जी कि जंहिंजी तारीफ़ अल्लाह क़ुरान में कई, जंहिंजी सखावत थी, अल्लाह रब्बुल आलमीन ही शान रखे। टे टे ॾींहं सुधी रुॻो पाण तसवुर करियूं त पाण खे ताजुब थिए। अने पाण वटि त ख़बर आहे न, माफ़ कजांइ, आउं कच्छ जो ॼाईं, ॿाहिरि जो त आई आहियाँ। मिसीत में जेको ॿार रोज़ा छोड़ियो हुयो, ई कॾहिं कॾहिं रोज़ो छोड़ींदे विड़िया आहिनि, से ॿियो कीअं हथ में न आयो, तूं थाला जेकॾहिं में तंहिंजा इतिहास लिखा थी विया न थाला। એટલે મતલબ એ કે અલ્લાહ રહેમ કરે, રોજા તે સગોરે કે चवा जे न, पण छेता केतिरा थी पिया माथे सके ई नहीं थी। हेॾो बेसबराई ई मुसलमान जी शान है। तंहिंमें उहो जेको विराए वारा में से ख़ासियूं ख़ासियूं चीज़ूं चुंडे ने उहो आजान ॾिने वारो, अने जेको पुठियां ई अलॻि वे व्यवस्था वारा, ई पोइ वरी आज़ान वाज़ान थी वञे, पोइ पाण नहरियूं त नीचे कंध करे ने पोइ ई चोणे पिया पोकड़े। ई मुसलमान जी हालत। उहा अॻु ज़माने में वंडियूं मिलंदी हुयूं, वंडियूं। अॻे वॾी उमिरि जा माण्हू, 50-60 वरनि जा गामड़े जा माण्हू हूंदा आहिनि, इन खे ख़बर आहे, आउं गामड़े जो ई आहियाँ। એટલે वंडी घुरो वे के उन ज़माने में फ्रूट ब्रूट गामड़े में हुआ न, એટલે मानी मथे जरा घे अने खन विझी करे ने बाहियूं मिसीत में हलाई, इनखे वंड वंड चवाजे। मियाँ जीअं खे वंड मिलंदा हुआ। એટલે गाम जो नालो गिनो त ऐब खुली वञे। बचपन जे ज़मानो, मुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी जो बनाव आहे, आउं नज़र सां ॾिठो, मियाँ साहिबु हुआ से वंडियूं जेको आयूं न, से मेहरा वटि रखियो, से कुदरती हिकिड़े फेरा कीअं कोटियूं वोटियूं पणु आयूं, ॾिठो की हाणे हेॾा रखी थियूं आहिनि, त ही माणे भेरा आई आहिनि, ई भाॻीदार थींदा। हेर जेकॾहिं माणे पोइ ॿिए खाई ॾिए नी, खाऊ माण्हू त पाण वटि घणे चई माफ़ करी आहे, भले अलाह घणे हाणे रोज़ी जी हाणे बुख न आहे रही, पर माण्हू जंहिंजी आदत हुए न त कोई जात जो आमंत्रण हुए की न हुए, पर कंहिंजी ज़ियारत जो प्रोग्राम हुए त अमुक माण्हू मिणी खां मां वञी न वेही रहे, खाधे जा शौक़ीन। એટલે वंडियूं ओॾा भेॻियूं करे न रखी ॾिने, मथे अहिड़ो कपिड़ो विछाई, तंहिंमें गोटियूं पणु हूंदियूं, मच्छी पणु हूंदी। खुदा जी कुदरत अहिड़ी की। मग़रिब जी नमाज़ में इमाम साहिबु उभा थिया, अल्लाह अकबर करे ने नमाज़ चालू कयूं ने हिकिड़ो मिनू अची शैतान आहे न, कॾहिं कॾहिं इंसान जी आज़माइश पण बहु ख़तरनाक वेंदी। हाणे ॻोटियूं न उमणे वयूं न, उहो म्याऊ म्याऊ। हाणे ही मिसकीन उभो आहे नमाज़ में करे, એટલે પહેલી જ રકાત में अलम दे पुठिया कुल अऊज़ु बिरब्बिन नास मालिकिन नास जेको सीन हुई न तंहिंखे खेच, इलाहिन नास। घणे कोशिशूं कयूं पर उहे भुखियल हो वीचारो, ॾिठई की हाणे हीउ त वधो पियो आहे। એટલે रुकूं करे ने सजदे में वियो न, जिंटाणे टिंटाणे मिने खे विधे हथ अने घा के हिकिड़ो वीचारो माण्हू को द्रिजणो हो, वञी ने मिनू हुन मथे विधो। सचियूं कहानियूं कच्छ जूं। उहो वीचारो अचानक जेको हाणे मिनू म्याऊ करे ने जेको मथे खणियो त हू चए या अल्लाह। उहो नमाज़ में जा को सुभान अल्लाह ने अलहम्दुलिल्लाह ने ख़बर न पूरो थियो, एक्सीडेंट थियो, पाण ख़बर न पई। ही पोज़ीशन हुई, इस्लाम जो मज़ाक थी वञे। ही पंहिंजियूं ॻाल्हियूं मिसीते में थिए। आउं तव्हांखे पुछां थो की इस्लाम जा दुश्मन जेको रहिया, हज़रत मौला अली जी नमाज़ तीर लॻी वियो हो अने हॾी में वञी ने जुड़ी पियो हो, इन जी अणी जुड़ी पई, ई तीर निकिरियो न थिए अने कढियो ते त तकलीफ़ पण थई थिए, परेशान थी विया। हज़रत अली चयो की हाणे हिकिड़ो तरीक़ो आहे, आउं जॾहिं नमाज़ में वञा तिन हाणे कढी वेंदा। आप ॿ रकातूं नफ़िल जी नीयत कयो, नमाज़ पढ़िया, इन दौरान कढी घणो तीर अंदरि हॾी में वञी करे ने जुड़ी पियल तीर आहे, इनखे अणी खे कढी घणो। कढे पुठियां हज़रत अली खे चयो की अमीर मोमिनीन, को तकलीफ़ त न अथई? मौला अली चए त आउं ख़ुदा खे गवाह रखी ने चवां थो, मूंखे ख़बर न आहे पहिरीं रकात में कढियां की ॿी रकात। हीअ आहे नमाज़, ही नमाज़ जी कैफ़ियत आहे। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु पंहिंजे अक़वाल में लिखियो हुयो, हिकिड़े यहूदी सवाल कयो हज़रत अली खे कि अल्लाह जे नबी जी हदीस है कि जॾहिं नमाज़ पढ़ो तॾहिं ईअं सम्झो कि कर अल्लाह खे ॾिसी रहिया आहियो। ऐं अली, तूं कॾहिं ख़ुदा खे ॾिठे? यहूदी दुश्मन इस्लाम जो कहिड़ो सवाल कयो, तूं कॾहिं ॾिठे अल्लाह खे? हज़रत अली चए था, आहे इस्लाम जा दुश्मन, सुण, ऐं अल्लाह खे गवाह रखी ने चवां थो, अली जी हिकिड़ी नमाज़ अहिड़ी न आहे जंहिंमें ख़ुदा जो दीदार न थींदो। ही नमाज़ जी शान आहे। तव्हां वटि अर्ज़ ई करियां थो कि अल्लाह तबारक व तआला अहले बैत अतहार जे बारे में चए, इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर रिज्स अहलल बैती व युतहिरुकुम ततहीरा। बेशक अल्लाह ई इरादो करे करे ऐ नबी जे घरवारा कि हर तरह जी नापाकी अने हर तरह जी निजासत आंखी दूर करे, आंखे पाक अने साफ अने तैयब अने ताहिर बनाए छॾियो। अल्लाह ख़ुदि इरादो कयो अने अल्लाह जंहिं ॻाल्हि जो इरादो करे इनखे दुनिया में केरु रोके सघे? इहा अल्लाह ख़ुदि ऐलान कयो क़ुरान में। एतिरे हिन उम्मत मथे फ़र्ज़ करे में आयो आहे कि अहले बैत अतार जी मोहब्बत करियो, उन्हीं जे किरदार खे अपनायो। क़ुरान जी ॿी आयत इन ॻाल्हि जी गवाही ॾिने, कुल ला असअलुकुम अलैहि अजरा इल्लल मुवद्दत फिल क़ुर्बा। ऐं मुंहिंजा नबी, अल्लाह फरमाए कि आई आजी उम्मत वटां मङो कि ही दीन अने इस्लाम आंखे ॾिनो, इन जे बदिले में मूंखे कोई मज़दूरी नथी खपे, सिर्फ़ हिकिड़ी ॻाल्हि खपे थी कि मुंहिंजी अहले बैत अने मुंहिंजे क़राबतदार से आई मोहब्बत रखो। क़ुरान से साबित है अहले बैत जी मोहब्बत, औलिया अल्लाह जी मोहब्बत, उलमाए हक जी मोहब्बत। पर हिन उम्मत मथे वाजिब करे में आई है सरकार जी औलाद अने हुज़ूर जे घर वारे से मोहब्बत। अहले बैत जी मोहब्बत ईमान में शामिल है। अल्लाह जे नबी जी हदीस मिशकात शरीफ में कि जंहिंजे दिल में हुज़ूर जो मुंहिंजी अहले बैत जी मोहब्बत न हूंदी, इन जो ईमान कॾहिं कामिल न हूंदो। ई कामिल मोमिन नहीं बनी सघे जंहिंजे दिल में हुज़ूर चए था मुंहिंजी औलाद अने अहले बैत जी मोहब्बत न। बल्कि सरकार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ई पण इरशाद फरमायो कि मुंहिंजी औलाद से बुग़्ज़ रखे वारो, मुंहिंजी औलाद से अदावत रखे वारो, मुंहिंजी औलाद से दुश्मनी रखे वारो, हुज़ूर फरमायो ई कॾहिं मोमिन न हूंदो, ई मुनाफ़िक हूंदो। एतिरे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेको औलाद जी मोहबत आहे, ई ईमान जो हिकिड़ो हिसो आहे। हिकिड़े मर्तबा दुरूद शरीफ़ ब आवाज़ ते पढ़ंदा। हज़रत सैयदना इमाम हसन मुज्तबा अने इमाम हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु जे 12 महीने जी छेटी है। सने हिजरी 3 में सरकार हिजरत कयो, तंहिंजे 3 वरे अने सने हिजरी 2 में हज़रत मौला अली ने सैयदा कायनात जी निकाह थी है, એટલે 12 महीना रही। એટલે सने हिजरी 3 में हज़रत इमाम हसन मुज्तबा जो जन्म अने पैदाइश है अने सने हिजरी 4 जे एंड में शहीद आज़म इमाम हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु जी पैदाइश है। 1.5 वरे जहिड़ो फ़र्क़ु आहे। એટલે 7 अने 8 वरे जी उमिरि जा जेका हाणे थिया आहियूं, तॾहिं अल्लाह जा रसूल हिन दुनिया खे पर्दो फरमायो। 7.5 अने 8.5 वरे जी उमिरि जी थिया, पर के अल्लाह जा रसूल सैयदा कायनात के कन में ई ॻाल्हि चओ रुना ते जिजा हुज़ूर जे पर्दो फरमाए जे वक़्त मथे। अरे अल्लाह जा रसूल चओ, सुन फातिमा, मुंहिंजो दुनिया में जा पर्दो फरमाए जे बाद मुंहिंजे क़राबत दारे में मिणी थी, पहली तूं अची ने मूंखे मिली। क़ुरान जी तफ़सीर में पण ज़िक्र आयो आहे, पोइ हदीस पाक में ई ज़िक्र आयो आहे कि 5 शख़्सियतूं अहिड़ियूं आहिनि जेको दुनिया में मिणी थी वधारे रुना आहिनि। हिकिड़ा आदम अलैहिस्सलाम जन्नत जी जुदाई जे बाद, पोइ नूह अलैहिस्सलाम, इहे घणे रुना आहिनि। पोइ हज़रत अयूब अलैहिस्सलाम, चौथा हज़रत फ़ातिमत ज़हरा अने पांचवा हज़रत ज़ैनुल आबिदीन। पूरी कायनात में मिणी खां वधारे ई 5 शख़्सियतूं आहिनि जेको रुना आहिनि। हज़रत फ़ातिमा ज़हरा 6 महीने बिल्कुलु बेचैन रहिया, खाधो न खाईंदा हुआ, रोज़े जी कैफ़ियत में रहंदा हुआ अने सरकार जी जुदाई जे फिराक में हमेशह रहंदा हुआ। इन कैफ़ियत में रहिया, 6 महीना रही। जॾहिं आप रहलत फरमायूं, तॾहिं हज़रत अली खे ॿोलाए करे वसीयत कयो, हसन अने हुसैन जी तालीम अने तरबियत में जेकी पण बाक़ी रही वियो आहे, ई ज़िम्मेदारी तुंहिंजी। सबर जी वसीयत कयो इमाम हसन मुज्तबा अने इमाम हुसैन रज़ी अल्लाह तआला। घणे तलकीनूं कयो, वार वार हिकिड़ी ॻाल्हि जी नसीहत कयो कि बेटा फातिमा जो ॾूह तव्हांखे नसीब आहे ऐं ख़ुशकिस्मत आहियो कि फातिमत ज़हरा जी तव्हांखे तरबियत अने तालीम मिली आहे। जॾहिं नाना जान जे दीन मथे को तकलीफ़ अचे, तिन फातिमा जे दूध जी इज़त रखंदा। ही वसीयत थी। हज़रत मौला अली मुश्किल कुशा के आप चओ कि मुंहिंजी वफ़ात थी वञे, किन ताणे पण थिए, त मुंहिंजो जनाज़ो राति में कॾहिं बि अचे। मुंहिंजी ज़िंदगी जी आख़िरी तमन्ना ई आहे कि सिर्फ़ मुंहिंजे परिवार जा चंद माण्हू मुंहिंजे जनाज़े खे कंध ॾियनि, मुंहिंजा कांधी बने अने जन्नतुल बकी में मूंखे दफ़नाए में अचे राति जे अंधेरे में। आउं चाहियां ई थी कि ग़ैर शरई तौर मथे गुनाह न आहे, शरीयत में तो इजाज़त है, इंतकाल पुठियां को बि माण्हू जनाज़े में शरीक थी सघे। त सैयदा कायनात जी शान में रहियो। आप चएं था कि जिजा माण्हू उनखे ज़रूरत हुए कि जंहिंखे बख़्शिश जी ज़रूरत हुए। अल्लाह जा हबीब मूंखे पहिरें जे जन्नती औरतें जी सरदार बणाए। हाणे मूंखे गर्ज़ न आहे कि जिजा माण्हू अची ने मूं लाइ करे दुआ करिए। मुंहिंजे जनाज़े खे कंध ॾिने वारे मोमिन मथे दोज़ख हराम है, जन्नत वाजिब है। पर आउं चाहियां ई थी कि ओछे में ओछा माण्हू मुंहिंजे जनाज़े खे कंध ॾियनि, सिर्फ़ परिवार जा चंद माण्हू। अने राति जो अंधेरो हुयो। आप जी वसियत प्रमाणे जन्नतुल बकी में आप खे मदफन करे में आयो आहे। उलमाए किराम हिकिड़ी अजीब ॻाल्हि लिखियो हुयो, जेको माण्हू काबे जे साम्हूं दुआ करे ने क़बूल न थिए, अरफात में वञे हज जे ॾींहुं जॾहिं हर मोमिन जी दुआ क़बूल थिए थी, ख़ुदा न ख़ास्ता अल्लाह जी हिकमत है, अल्लाह मालिक है, चाहे तंहिंजी दुआ क़बूल करे, जॾहिं चाहे तॾहिं करे, पर कंहिंजी दुआ काबे जे साम्हूं क़बूल न थिए, कंहिंजी दुआ अरफात जे मैदान में ने मुज़दलिफ़ा में ने मीना में अने हजरे असवद जे साम्हूं ने सफ़ा मरवा में पण क़बूल न थिए, बल्कि एतिरे हद सुधी लिखियो हुयो कि जंहिंजी दुआ रोज़े रसूल मथे वञे ने क़बूल न थिए, त अहिड़े माण्हू खे चे में आयो आहे कि ॿ क़बरूं काइनात में अहिड़ियूं आहिनि कि उन्ही क़बर ॿ क़बरे मथे हिकिड़े साथे वञी अने पोइ रोज़े रसूल जे साम्हूं अचे, त अगरि उते त मुसलमान सवा ॿियो वञे नहीं, पर अगरि ख़ुदा जे दीन जो दुश्मन पण उते दुआ मङी ईंदो त अल्लाह उनखे पण दुआ क़बूल करे ने हिदायत ॾींदो। ई ॿ क़बरूं कयूं आहिनि, हिकिड़ी क़बर सैयदा काइनात फ़ातिमा ज़हरा, ॿी क़बर हज़रत अमीर हमज़ा हुज़ूर जे चचा जी क़बर आहे। हिते हर गुनहगार जी दुआ क़बूल थी वञे। तरतीब कुरो आहे कि पहले रोज़े रसूल में सलाम पेश करे, पोइ सैयदा काइनात जी बारगाह में वञे अने पोइ अमीर हमज़ा जी बारगाह में वञे अने पाछो मुस्तफ़ा जी दरबार में दुआ क़बूल थी वञे। ही सैयदा काइनात तैयबा व ताहिरा फ़ातिमा ज़हरा जी तालीम व तरबियत जो नतीजो आहे कि हसन अने हुसैन जहिड़ा फुल पैदा थिया, जंहिं मथे क़यामत जी सुबह सुधी उम्मत नाज़ करींदी रही। इमाम हसन मुज्तबा जी तारीख़ में ई पण लिखियल आहे, हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो कि मुंहिंजे बेटे हसन अल्लाह ताला इन जे ज़रिए से ॿ मुसलमान जमात में जॾहिं टकराव पैदा थींदो, अहिड़े टाइम में हसन ई ॿ जमात में सुलह कयो। हज़रत इमाम हसन मुज्तबा रज़ी अल्लाह ताला अन्हु मौला अली मुश्किल कुशा जी शहादत के बाद 6 महीने सुधी आप खिलाफत जी मसनद मथे रहिया। खुलफाए राशिदीन जी खिलाफत में इमाम हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु खे शामिल करे में आयो, करो कि हुज़ूर 3 वरे जी बिशारत ॾिनो हुयो कि मुंहिंजी उम्मत में 3 वरे सुधी खिलाफत रहंदी, त 4 खुलफाए राशिदीन जी खिलाफत जो कार्ड अने समय 29.5 वरे थिए थो। 6 महीना हज़रत इमाम हसन जी खिलाफत जा मिलायूं था तॾहिं 3 वरे थिए था। इसलिए मुस्तफ़ा जी बिशारत के मुताबिक इमाम हसन मुज्तबा बाक़ाइदा खलीफा आई है अने 6 महीने के बाद हज़रत माविया रज़ी अल्लाह ताला अन्हो शाम के अंदर अलग ऐलान कयो खिलाफत। वो खलीफा नहीं है, अमीर है, अमीर माविया चवा जाए रज़ी अल्लाह ताला हुज़ूर जा सहाबी हैं। पोइ जंग जी नौबत अची वई, हज़रत माविया जो लश्कर जर्रार हो, इमाम हसन जो लश्कर बहु वॾो, साम साम्हूं जॾहिं क़रीब टकराव जो नौबत अची वई, तॾहिं आप चवनि था कि ॿ मुसलमान जमाते खे आपस में लड़ाए करे अने पोइ आउं ख़लीफ़ो बना, अहिड़ी ख़िलाफ़त मूंखे नथी खपे। ही मुसलमाननि जो खून साम्हूं साम्हूं वही वञे, ही पहली सुलह है आपस के अंदर मुसलमाननि जे मतभेद खे दूर करे वारी ज़ात जो नालो हज़रत इमाम हसन मुज्तबा। हिकिड़ी बड़ी नुक़्ते जी ॻाल्हि अची वई, इमाम हसन जैसे सुलह कयो, उम्मत उन्हीं से सुलह जे साथे उन्हीं जो नालो हज़रत अमीर माविया जो इज़्ज़त से नालो अहले सुन्नत वल जमात में हज़रत इमाम हसन उन्हीं से सुलह कयो, मुसलमान सम्झी ने सुलह कयो आयो। हुज़ूर जी बिशारत में पण इहो आयो आहे को मुसलमान जी जमातूं, એટલે अल्लाह जा रसूल इमाम हसन मुज्तबा जी जमात खे बि मुसलमान चयो आयो अने हज़रत माविया जी जमात खे पण मुसलमान चयो आयो। એટલે पोइ मुसलमान जी जमात में जॾहिं टकराव थींदो तॾहिं अल्लाह जा रसूल चए था मुंहिंजो पुत्र हसन सुलह जी पेशकश करे, અને સુલે કરાઈ। હજરત માવિયા જે સાથે સુલે थी आप दस्तबरदार थी विया। तो हज़रत माविया रज़ी अल्लाह ताला अन्हु खिलाफत में हज़रत माविया जी जॾहिं वफ़ात थई लुकुए जी बीमारी में, तॾहिं यज़ीद जेको तख़्त मथे आयो अने इन जेको ज़ुल्म कयनि, ज़्यादतियूं कयनि, એટલે इमाम हुसैन से जंग जो ऐलान कयो। त इमाम हुसैन ने अहले बैत जंहिं ज़ालिम से जंग जो ऐलान कयो हुयो, उम्मत मुस्लिमान अहले सुन्नत वल जमात जो ई मौक़िफ़ है कि यज़ीदियत से हमेशा सुन्नत वल जमात जो टकराव रहंदो। इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जो किरदार है, ई इनके हक़ मथे न सम्झिया तॾहिं जंग कयो अने शहीद थी विया। अने 4 वरे में अल्लाह इनखे तबाह बर्बाद करे छॾे यज़ीद खे। यज़ीद न रहियो, यज़ीद जो ख़ानदान न रहियो। यज़ीद जा फ़ौजी 22,000 पाछा विया, हिकिड़ो पण इन जी नस्ल में जा दाव करे वारो न आहे। जेको यज़ीद खे हक़ मथे सम्झे था, उहे पंहिंजे औलाद जो नालो यज़ीद रखे लाइ तयारु न आहे। अने अल्हम्दुलिल्लाह हुसैन जे नाले जा हर ज़माने में आके करोड़े माण्हू वेंदा अने फ़ख़्र महसूस करिए था हुसैन नाम रखे। ही है इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अहले बैत जो अज़ीम किरदार। इमाम हसन मुज्तबा जी ज़िंदगी में लिखियल है कि आप पिंजी हज मदीने में जा पगे कयो, पिंजी हज कयो। हिकिड़ी अजीब ॻाल्हि इहा कि इमाम हसन मुज्तबा लाइ करे ख़ासि है, कायनात में कंहिंखे पण ई शर्फ़ न मिलियो। अल्लाह जे रसूल जी हिकिड़ी हदीस है, सरकार फरमायो जेको औरत मुंहिंजे हसन जे साथे निकाह करींदी हू जन्नती। ही हदीस है, हिकिड़ी अजीब ॻाल्हि है। हज़रत इमाम हसन मुज्तबा रज़ी अल्लाह ताला अन्हु कई निकाह कयो, वॾा वॾा ख़ानदान पंहिंजूं बचियूं इमाम हसन जे साथे निकाह में ॾियनि। हिकिड़ो त ई फ़ाइदो कि अल्लाह जा रसूल जन्नत जी बिशारत ॾिनो, ॿियो ई फ़ाइदो कि क़यामत जो ॾींहुं मुस्तफ़ा जे ख़ानदान में असांजी बच्चीअ खे ॻोल्हाए में अची। एतिरे इमाम हसन मुज्तबा कि कोई पण कंहिंजी औरत जी ज़िंदगी बर्बाद करे जो मक़सदु न हो, पोइ हुज़ूर जी हिन सुन्नत, हुज़ूर जी हिन बिशारत मथे ख़ुदि ख़ानदान अची करे साम्हूं थी इमाम हसन मुज्तबा जे साथे बच्चीअ जो निकाह कयो आहे। त इन रीति इहो हिकिड़ो अलॻि शर्फ़ हो जेको मुस्तफ़ा जी तरफ़ से अता थियो हो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿ लिबास अता फरमायो, जेको सुर्ख आहे लाल लिबास है, ई इमाम हुसैन खे अता फरमायो, अने सब्ज़ लिबास है ई इमाम हसन मुज्तबा खे अता फरमायो। ई इशारो हो इमाम हसन मुज्तबा खे ज़हर ॾिने में आयो, 7 फेरा ज़हर ॾिने में आयो। आप पंहिंजे दुश्मन जो नालो न ॾिनो, पर 7 मर्तबा ज़हर ॾिने में आयो अने इन ज़हर जे कारण आप शहीद थिया। सुर्ख लिबास इमाम हुसैन खे अता फरमाए में आयो। इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु करबला जे मैदान में पूरे खून से रंगीन थी विया। ई इशारो मुस्तफ़ा जो। सामीन, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो घणे हदीसूं आई इमाम हसन मुज्तबा अने इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जी मनाकिब अने शान बयान करे। इंशाअल्लाह काल जे बयान में हसनैन करीमैन जो ज़िक्र बाक़ाइदा शुरू थी रहियो आहे। अॼु मुख़्तसर आमटे सैयदा कायनात अने इमाम हसन मुज्तबा रज़ी अल्लाह ताला अन्हु जो मुख़्तसर बयान थियो आहे। बाक़ी अल्लाह जी तौफ़ीक़ से काल बाक़ी बयान थींदो अने आख़िरी जा जेको ॿ ॾींहं आहिनि तंहिंमें इंशाअल्लाह शहादत जो ज़िक्र थींदो, शहीद आज़म जो ज़िक्र अने तज़किरो इंशाअल्लाह अॼु साम्हूं मुंहिंजे नाक़िस इल्म जे मुताबिक़ पेश करे में अची। ऐं अल्हम्दुलिल्लाह जीअं साथ ॾिना आहियाँ, आख़िरी 3 बयान रही विया आहिनि, तंहिंमें पण ऐं इन जी रीति साथ ॾीजा। अल्लाह आंजो अचीणो क़बूल मंज़ूर मक़बूल फरमाए। हिन गुनहगार तालिबुल इल्म जी ज़बान में जा जेकी बयान थियो आहे, अल्लाह पंहिंजे फ़ज़ल से पंहिंजे हबीब जे सदके से। हसनैन करीमैन जे वास्ते से इन्हीं अल्फाज़े के कबूल व मंजूर व मकबूल फरमाए, मूंखे ने आंखे ॿिन्ही खे अमल जी तौफीक अता फरमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह।